रात के 8 बज चुके हे अउ मैं हाजिर हूँ आप मन बर लेके क्राइम के नवा कहानी। आज के कहानी छत्तीसगढ़ के रायपुर गुढ़ियारी क्षेत्र के है। एक महिला के ओकर घर में लाश मिलथे। पुलिस ये मामला ला सुलझाए बर 1 साल के वक्त लगा दिस। पूरा जी जान लगा के आखिरकार वो मुजरिम जगह पहुंचथे। मुजरिम भी ऐसे शातिर कि सबसे पहली ओकर नार्को टेस्ट पुलिस मन करवा चुके रहिसे शक के आधार पर, लेकिन वो वहां से भी बच जाथे। तो कोन हरे ये शातिर अपराधी, एकर पूरा कहानी आप मन ह ये वीडियो में जाने। जय जोहार संगवारी हो, मैं हरों माही अउ स्वागत है मोर चैनल जेकर नाम है माही छत्तीसगढ़ी। बात हरे 1 साल पहले की, छत्तीसगढ़ के रायपुर जिला के गुढ़ियारी क्षेत्र में जनता कॉलोनी, मकान नंबर 702, वहां एक महिला के लाश मिले के खबर पुलिस जगह पहुंचथे। पुलिस वहां पे पहुंचथे, चेक करथे, पता चलथे कि मामला आत्महत्या के हरे। महिला जो आत्महत्या करे रहिसे, ओकर नाम देवसहाय रहिसे। ओकर उम्र 29 साल रहिसे। पुलिस ह लाश के पंचनामा करके ओला पीएम बर भेज देथे। अब पुलिस के सामने दो सवाल रथे, अगर ये महिला ह खुद से आत्महत्या करे हे तो ओकर वजह का है? दूसरा, अगर कोई एकर हत्या करे हे तो हत्यारा कोन है? पुलिस ह एकरे खोजबीन में लग जथे। तेकर चलते वो ह पास के सीसीटीवी फुटेज, लोगन मन से बातचीत, पूछताछ, फैमिली मेंबर मन से पूछताछ, यहाँ तक कि मृतिका के कॉल डिटेल्स भी निकाले जाथे, लेकिन वहां से पुलिस ला कोई भी पुख्ता सबूत हासिल नहीं होय। ये छानबीन के सिलसिला चालू रहिसे। इसी बीच मृतिका के पीएम रिपोर्ट आथे। पीएम रिपोर्ट पे साफ तौर पे लिखाए रथे कि महिला के मृत्यु दम घुटे के कारण होए हे। अब पुलिस ला यहाँ पे शक होथे। जे दिन वो बॉडी ला देखे रथे, वो दिन मृतिका के बॉडी हा पलंग में चित अवस्था में रथे। अगर मृतिका खुद सुसाइड करे हे तो चित अवस्था में सो के तो कोई अपन आप ला नहीं मार सके। जरूर ये हत्या हरे, जो कि पीएम रिपोर्ट से भी साबित हो जात हे। अब पुलिस ये केस ला, जहाँ पहली आत्महत्या के मामला में छानबीन करत रहिसे, वही ये मामला हा हत्या के केस में तब्दील हो जाथे। पुलिस ह अपन छानबीन ला हत्या के नजरिया से छानबीन करना चालू कर देथे। अगर हत्या हुआ है तो हत्यारा भी कोई न कोई होही। पुलिस अपन छानबीन में, पूछताछ में हर किसी से बारीकी से पूछताछ करथे। ये बीच में मृतिका के पति से भी पूछताछ करे जाथे, जेकर नाम लक्ष्मी सागर शाह रथे। वो पेशा से डॉक्टर रथे। गुढ़ियारी में ही ओकर छोटे से क्लिनिक भी रथे। ओकर एक 8 साल के बेटी भी रथे। पूछताछ में ओकर पति ऊपर पुलिस ला शक होथे, काबर कि ओकर बयान हा बार-बार चेंज होत रथे। एकरे आधार पर पुलिस हा ओला नार्को टेस्ट करवाए बर भेज देथे, लेकिन नार्को टेस्ट में कुछ भी पता नहीं चले। पता चलथे कि वो हार्ट के पेशेंट हरे, तो नार्को टेस्ट में भी वो ढंग से नहीं बैठे। तो ये कारण पुलिस के पास कोई भी पुख्ता सबूत हासिल नहीं हो पाए। अउ घर के दूसरा फैमिली मेंबर मन से पूछथे तो भी कुछ जानकारी हासिल नहीं होय। अब यहाँ पे पुलिस हा ऐसे कगार पे आके खड़े हो गे रहिसे, शक तो करत हे, लेकिन ओकर पास में कोई भी पुख्ता सबूत नहीं अपन शक ला यकीन में बदले बर। अब पुलिस ह ये मामला के छानबीन अलग-अलग तरीका से करके ये मामला ला सुलझाए के कोशिश करथे। अइसने करत ओला 1 साल के टाइम लग जथे, लेकिन फिर भी ना ही हत्यारा के पता चले, ना ही पुलिस ला कोई ठोस सबूत मिले। अब इही बीच में पुलिस ला पता चलथे, जब मृतिका के पीएम करे जात रथे, तो पीएम करइया डॉक्टर ला मृतिका के हाथ के नाखून में कोई बॉडी टिश्यू मिले रथे, जेला वह संभाल के रखे रथे। पुलिस ला जैसे एकर बारे में पता चलथे, तो तुरंत वो बॉडी टिश्यू ला फॉरेंसिक लैब पे भेजथे डीएनए टेस्ट करवाए बर। अउ येती मृतिका के परिवार वाले पूरे सदस्य के डीएनए जांच करवाए बर वहां से सैंपल लेके ओला भी भेज देथे। अब कुछ दिन के बाद में डीएनए टेस्ट के रिपोर्ट आथे। महिला के नाखून में मिले मांस के टिश्यू हा ओकर पति के डीएनए से मैच करथे। अब एती मामला साफ, ओकर पति ही हत्यारा रथे। अब एती पुलिस के काम चालू होथे। ओकर पति ला रिमांड में लेके ओकर से पूछताछ करे जाथे, लेकिन अपराधी मन हा एक बार में अपन गुनाह कबूल करे, ये तो नामुमकिन है। ये अपराधी भी वैसे ही करिस। पहले तो गोल मटोल बात करके घुमात रहिसे, इतना अपन बयान ला चेंज करे कि खुद पुलिस मन एकर बयानबाजी में घूम के रह गइस। जो एक साल तक पुलिस ला बेवकूफ बनात रहिस हे, वो अचानक अपन जुर्म ला कैसे कबूल करही? लेकिन फिर भी पुलिस यहाँ पे हार नहीं मानिस। जब अपराधी पति से कड़ाई से पूछताछ करिस तो वो टूट गे अउ अपन गुनाह ला कबूल करिस। जब पुलिस ला ये पता चलथे कि ये डॉक्टर हा अपन पत्नी ला काबर मारे हे, तो एकर कोई बड़े वजह नहीं रहा। बताथे कि नॉर्मली वाद विवाद के चलते ही घर में लड़ाई झगड़ा होते रहा। एक दिन होइस हे तो दिमाग खराब हो गे मोर, अउ मैं हा ओकर गला ला दबा देंव, वो मर गे। अब हत्या तो हो जाथे, एला छुपाए बर जो डॉक्टर हा अपन दिमाग लगाइस हे, वो एकदम क्रिमिनल माइंड रहिस हे, जो ये केस में पूरी तरह से साबित हो गे, जेकरे कारण पुलिस ला ये केस ला सुलझाए बर एक साल के समय लगे। तो संगवारी हो, आज की कहानी के सबक, जुर्म करने वाला कोई भी इंसान हो सकथे। जुर्म के वजह बड़े से बड़े और छोटे से छोटे भी हो सकथे। यहाँ पे जुर्म करइया के ओकर करनी नहीं देखे जाए, बस ओकर माइंड ला देखे जाथे। तो अपन माइंड मन ला आप मन भी शांत रखो, स्वस्थ रहो, मस्त रहो, अपन अउ अपन घर परिवार के ध्यान अच्छा से रखो। मोला दो इजाजत, मैं आप मन ला मिलथों परसों रात कन 8 बजे। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।